आप मन रानी दहर घूमे ल आहू त बने देख देख ताक के घूमहा, बड़े बड़े पथरा हे अउ खाई खाई हवय, देखत हव। कहूँ गिर गा गे त हाड़ा गोड़ा टूट जही, देख देख के चले ला पड़थे। ये सुग्घर दिखत हे पानी हा, अउ पानी के आवाज आवत हे, झर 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 आवाज आथे। ये देखा संगवारी हो, अभी हमन पहुँचे हैं चिल्फी घाटी वाला जो रोड है, बोड़ला जाथे वाले रास्ता। त ये देख सकत है, अइसन कुछ ये जगह के हवय। अरे त संगवारी हो, जैसे ही हम रानी दहरा गांव पहुंचथन और गांव से थोड़ा से बाहर आथन, वो झरना के पहली, त यहाँ पे ये नाका लगे हे और यहाँ पे पार्किंग शुल्क लेथे, जैसे कि ये बोर्ड में आप मन देख पात हव। त यहाँ पे लिखे हे, रानी दहरा जलप्रपात पर्यटन विकास समिति, जिला कबीरधाम, जेकर शुल्क हे दो पहिया वाहन के 10, चार पहिया के 30, तो ऐसा कुछ हे। त चला, अब आगे के खूबसूरत नज़ारा आप मन ल हम दिखाथन कि वीडियो में बने रहा। एती के रास्ता बहुत खराब हे संगवारी हो, देख सकत हो खड़बड़ खड़बड़ हे। अउ ये देखा, अब ये हमन पहुँचने वाला है रानी दहरा। अउ एती देखा कितना मस्त हरियर हरियर हे, खूबसूरत नज़ारा हे, बड़े बड़े ऊंचा ऊंचा पहाड़ दिखत हे। ओहो, रास्ता बहुत खराब हे संगवारी हो। वो जहाँ हमन पार्किंग शुल्क दे हन, ओखर बाद न रास्ता ह जादेच खराब हे। अब ये देखा, अब भारी ढलान आने वाला हे। अबे ये दे, बेंदरा मन एमा चढ़े हे। ये दे, अभी तो ये नदिया ह सूखा हे, वो अब आगे देखथन कि झरना म कतना पानी हे, झरना भी बने हे कि नहीं बने हे, काबर कि अभी अभी तो पानी गिरे ला शुरू होए हे। अउ ये अभी ज़्यादा गाड़ी पार्किंग उर्किंग नहीं हे, मतलब ज़्यादा पर्यटक मन अभी नहीं आए हे। हेलो, नमस्ते, जय जय संगवारी हो, आप सभी के स्वागत हे मोर एक नए वीडियो में। त संगवारी हो, आज के नए वीडियो में आप मन ला बहुत ही खूबसूरत झरना देखा संगवारी हो, जो कि कबीरधाम कवर्धा जिला में हवय। त फाइनली मैं वो जगह में पहुँच गए हूँ। त संगवारी हो, जैसे हम पहुँचथन त यहाँ कने सब गाड़ी पार्किंग करे के सभी जगह बने हुए हे। त चला आप मन ला झरना दिखाथन, ये जो सीढ़ी हे वहाँ चल के दिखाबो। एती बर ऊपर जाना शुरू करथन संगवारी हो। अभी का हे, जस्ट अभी बरसात शुरू हे, झरना कतना हे, का हे पता, आगे देखबो। हाँ भैया, घूम रहे भैया? हाँ भैया। पानी वानी गिरत भैया? पानी नहीं गिरत, अभी बंद हे। बंद हे? अच्छा, त भाई मन बतात हे कि अभी पानी वानी नहीं गिरत हे, मतलब झरना सूखा हे। अब यहाँ तक आए संगवारी हो, तो वहाँ तक जाबो चे। त संगवारी हो, वो जो दिखत हे, वहाँ से सीढ़ी बने हे। ओखर बाद ये जो बैठे के विश्राम करे के बनाए गए हवय, ओखर बाद एती के नज़ारा हमन ऐसे आप मन देखात हन। त एती संगवारी हो देखत हन, त सीढ़ी यहीं तक बने हे। अब एती बर संगवारी हो, एती के रास्ता प्लेन हे। अउ सही संगवारी हो, ये जो प्लेन में चलबे त ज़्यादा थकासी नहीं लगे, अउ वो सीढ़ी में थकासी लगत रहिसे। अउ देखा संगवारी हो, ऐसे खूबसूरत नज़ारा हे। ये देखा पहाड़, अउ ये देखा बादल ही मस्त हे। त चला संगवारी हो, वीडियो में बने रहा, मैं आप मन ला वो खूबसूरत झरना देखाहा। अउ ये जो झरना हे रानी दहरा, एमा कतका पानी अभी बरसात के शुरुआत में हमला देखे मिलही, आप मन ला मैं देखाहूँ। जो रानी दहरा हे कवर्धा शहर से लगभग 40 से 42 किलोमीटर की दूरी में हे और बोड़ला शहर से लगभग 15 से 20 किलोमीटर की दूरी में हे। बहुत ही खूबसूरत झरना हे। त चला आप मन ला हमन यहाँ के झरना के खूबसूरत नज़ारा देखाबो। और जब जैसे जैसे पास आथन त झरना के आवाज़ हमन ला सुनाई देवत हे। आप वीडियो में बने रहा संगवारी हो। अगर आप मन मोर चैनल सब्सक्राइब नहीं करे हो तो प्लीज सब्सक्राइब कर देवा और कमेंट करके बताहा वीडियो आप मन ला कैसे लगिस हे। त संगवारी हो, मैं रानी दहरा के जो नीचे वाला जो बड़े झरना हे, ओखर नीचे मैं आ गए हूँ। और चला मैं आप मन ला ओखर पास से चल के मैं देखात हूँ कि यहाँ पे जो रानी दहरा हे, वो भी खैर अभी बरसात के शुरुआत से ज़्यादा पानी हे, लेकिन जो भी है कितना पानी है, मैं आप मन ला थोड़ा नज़दीक से देखात हूँ। और वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। तो मैं पास में आ गए हूँ और आप मन ला पूरा व्यू मैं आप मन ला मैं देखा। ये देखा संगवारी हो, यही हरे रानी दहरा झरना, वाटरफॉल ये हरे, देख सकत हो। बहुत बड़े झरना है संगवारी हो, ये देख सकत हो। अभी का है, पानी ज़्यादा नहीं गिरे हे तो ज़्यादा अभी नहीं बने हे, तो ऐसे कुछ है, बहुत ऊंचा से पानी गिरत संगवारी हो, देख सकत हो। और आसपास के नज़ारा कुछ ऐसना है, देख सका कितना बड़े बड़े चट्टान और पहाड़ है। तो ये हरे रानी दहरा और एती के त संगवारी हो, ये हरे रानी दहरा के मेन झरना। जेन बड़े झरना हे, देख सकत हव कतना ऊंचा से पानी गिरत हे। अभी का हे, बरसात शुरू होए हे त ज़्यादा पानी नहीं गिरत हे, लेकिन जो भी जबरदस्त झरना हे। देखा संगवारी हो, ये हरे रानी दहरा के बड़े झरना। त संगवारी हो, चला आप मन ला मैं ऊपर से मैं नज़ारा देखात हूँ चढ़ के। ऊपर में अउ भी झरना बने हे, दो तीन झरना ऊपर में एखर हवय, त वहाँ भी हमन ऊपर चढ़बो और आप मन ला चढ़ के मैं देखात हूँ। और ये झरना ऊपर में हे, तो वीडियो में बने रहा और कमेंट के बता संगवारी हो आप मन ला वीडियो कैसे लगी। एती के झरना देखे बर ज़्यादा संगवारी हो, त ऊपर में जो झरना हे वाला, जब ऊपर चढ़ के जाबो तब अपन रास्ता देख सकत हव। अइसना कुछ रास्ता हे जेमा हमन ऊपर चढ़ के जाबो, देख सकत हव। कई झन भाई मन नीचे आवत हे, नीचे वाला झरना देखे बर। त चला मैं आप मन ला ऊपर के झरना देखात हव, ओकर पहली रास्ता देख सकत हव संगवारी हो। हमन पहाड़ चढ़त हवन, अभी देखा कैसे मस्त चढ़े और चढ़े बर बने बने हे। ये देखा पहाड़ हे, ऐसा अपन आहू त समझ समझ के देखा, काई लगे लगे हे, बिचट जब दांत हाड़ा टूट जही, ऐसे हवे। त ऊपर झरना हे, त चला संगवारी हो, आप मन देखाथन कतना झरना हे ऊपर में, कतना काय देखाबो, बने रहा वीडियो में। ये देखा संगवारी हो, ऐसा रास्ता हे, यही हरे रानी डहर। ऊपर पहुंच गए हन। ये देखा, एती बर घूमे फिरे लोग मन आए हे, शौकीन लोग मन, झरना पहाड़ देखने वाला मन आ गए हे। ये देखा, इसे तो कुछ हवाई जगह के खूबसूरत नज़ारा है। हाँ, यहाँ पर सब लोग मन आए हे, जो मन शौकीन जो लोग रहिथे, सब आए हे। हाँ भैया जी, कहाँ ले आए हो मोटी हवा? पोड़ी से आए हो? तो यहाँ आते रहिथा कि पहली बार आथा भैया? पहली बार, मौसम के पहली बार है। पहली बार। पहली बार है। तो ज़्यादा पानी नहीं है, कैसे लगत हे? अभी तो एकदम ठीक लगत हे, पानी आथे ना, मस्त लगत हे एकदम। हाँ, तो ये भैया मन ला भी मस्त लगत हे, पानी नहीं फिर भी अच्छा यहाँ के खूबसूरत नज़ारा हे, देख सकत हव। त संगवारी हो, यहाँ कने देखथन त हमन यहाँ पे तीन चार झरना दिखथे। एक ठो ये तरफ से भी आए हे, अउ ये तरफ से भी आए हे। चलो एक तरफ से आप मन हम देखात। त संगवारी हो, अगर आप मन रानी दहरा घूमे ला आहू त बने देख देख ताक के घूमा, बड़े बड़े पत्थर हे अउ खाई खाई हवा देखत हव, त गिर गा गे त हाड़ा गोड़ा टूट जही, देख देख के चले ला पड़थे। ये देखा कैसे कैसे रास्ता हवय। अभी मैं ऊपर जात हव, देख सकत हव, वहाँ से मैं इसे चढ़त चढ़त आए हव, उड़बुड़ांग रास्ता में खड़बड़ खड़बड़ पहाड़ में चढ़ के आए हव, अउ यहाँ तक पहुँच गए हव। त देखा त संगवारी हवा, एती बर भी ऊपर भी अउ दिखत झरना, त चला ऊपर भी चल के आप मन ला मैं देखात हव कि पानी आवत हे। जहाँ संगवारी हो, हमन झरना के ऊपर में आ गए हन, अउ ये दे हमन खात हन रोटी जो घर से ला रहे हन, अउ ये दे आमा के चटनी भी है। त यहाँ हमन पिकनिक भी मनात हन अउ वीडियो भी बनात हन। त संगवारी हो, आप मन वीडियो ला पूरा देखा, अभी अउ बचे हे बनाए बर। देखा, कितना झन आए हे। त संगवारी हो, हमन पानी वाला बाटल ला रहे हैं, वो हमर गाड़ी के डिक्की में रह गए है, और कस के प्यास लगा था, हम रोटी खाए हैं, तो प्यास लगा थे, का करी, मस्त झरना है, सर पानी ले पियत हन। देखा, ये डाउन चलो क्या? हाँ। एला देखा संगवारी हो, कतना सुघर दिखत हे पानी हा, अउ पानी के आवाज आवत हे, झर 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 आवाज आथे, तभे तेला कहिथे झरना। ये देखा ऊपर। त संगवारी हो, ये रहिस हे रानी दहरा के वीडियो। वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। त संगवारी हो, वीडियो ला मैं यहीं तक रखत हव, अउ एक नवा वीडियो मा, एक नया जगह मा, एक नया लोकेशन मा हमन फिर से मिलबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।